एती खुला हे। एक झन लइका हे, पढ़त लिखत हे, कन्हो अक्कल नहीं हे। कोन जन कोन डहर के समझ नहीं आथे लइका। अब मैं कोन डहर खोजे ल जाहूँ? कका तरिया पार में गे, कका ये सुर भाठा में गे। समझ नहीं आय लइका के मारे मोला हलाकान कर डारे, परेशान कर डारे। अब मैं कोन डहर खोजे ल जाहूँ? अरे एती ल खोजंव कि ओती ल खोजंव। कर छोड़ रे मोला रे। हलाकान कर डारे। अरे एती ल खोजंव कि ओती ल खोजंव, खोज डारेंव चारों डहर ला। मयारू बेटा तरसत हावे मोर चोला। मयारू बेटा तरसत हावे मोर चोला। मयारू बेटा तरसत। एती ल खोजंव कि ओती ल खोजंव। अरे, अरे! ए रे भैया, बेटा। एती ल खोजंव, ओती ल खोजंव, खोज डारेंव चारों डहर ला। मयारू बेटा, तरसत हावे मोर चोला। मयारू बेटा, तरसत हावे मोर चोला। ए ने कहा था बेटा, तरसत हावे मोर चोला। रवि! बेटा रवि। हाँ बाबूजी। मैं तोला कहिथों बेटा। कइसे गा? पढ़त लिखत हस, डेंग डेंग बाढ़ गे हस, फेर कन्हो अक्कल नहीं, का कथों? कहाँ जाथस, कहाँ आथस? थोड़की बोता के जाथस, नहीं बनतिस का? घर में आके देखथों, कपाट एती खुला हे, एती खुला हे। अच्छा लगथे ते खुला करके जाथस ते। अरे बाप रे, लगथे बाबूजी आज मोर बर बड़ा जोर से गुस्सा हो गे संगवारी हो। अरे का करबे यार, गुस्सा करथे लेकिन बड़ा मयारू हे मोर बाबूजी ह। ए बाबूजी, मैं भी नइ चाहंव, अउ ते मोला अति खिसियाथस गा। कइसे नहीं खिसियाहूँ? एती खुला हे, एती खुला हे, अइसने तो कहत हंव, का कहत हंव? मैं समझ गेंव बाबूजी, आखिर ते मोला अतका चिल्लात काबर हस, मैं जान गेंव तोर बारे में। तोला बता के नहीं गेंव ओकरे बर गा। कहियो नहीं तो काबर खिसियाहूँ मैं? ओहो बाबूजी, मोला जाए बर टाइम होत रिहिसे गा, अउ घर में ते रहेस नहीं। अब बता मैं कोन ला बता के जाहूँ? हाँ, हाँ, बस। अब बिना मतलब हाँ, बस बेटा, बस रे। हाँ, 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 बेटा यार। हाँ। बाबूजी, दरअसल तोला पता नहीं हे गा। का बात के? मैं ह ना ब्लॉक ऑफिस गे रहेंव गा। ब्लॉक ऑफिस गे रहे? हाँ बाबूजी। का काम लेके गे रहे बेटा? बाबूजी, हाँ। ए मोर पढ़ाई लिखाई के बारे में तोला बताहूँ, ते अढ़ाई आदमी काला जानबे गा। हाँ, हाँ, बात तो सही हे बेटा। लेकिन रोज के गली में खड़े होके रवि रवि करके चिल्लावत रहिथस ना, तो ये बात मोला अच्छा नहीं लगे बाबूजी। ओहो, बेटा, ते कथस बेटा मोला रात दिन गली गली चिल्लावत रहिथे कथस गा। हव गा। बेटा, ते तो मोर एक झन दुलरवा कस बेटा हवस रे। मोर आँखी कस पुतरी हस, जब तोला मैं नहीं देखूँ ना, त मोर मन लगे रथे कि बेटा रवि कोन डहर चल दिस, कोन डहर चल दिस। अइसे कहिके तोला गली गली चिल्लावत फिरत रहिथों बेटा। ओहो, मोला माफ कर दे बाबूजी। बेटा। मैं तोर मन के बारे में समझ नहीं सकेंव गा। सही बात हे बाबूजी, जब भी मैं घर में आथों, गली में खड़े होके एती ओती मोर रास्ता देखत रहिथस। यही चीज ला मैं आज जाने हंव बाबूजी कि ते कतका मोला प्रेम करथस। मैं समझ नहीं सकेंव बाबूजी, सही बात ला कहथस गा। ए गांव में, ए घर परिवार में जिए अउ मरे बर केवल दो ही परिवार तो हन बाबूजी, बाप अउ बेटा। अरे दुनिया के कोरा ल जानथों बाबूजी, तोरे कोरा में तो पले बढ़े हों गा। इस संसार में तोर अलावा मोर कोई नहीं हे बाबूजी, अतका मोर ख्याल ल रख सके। ठीक हे बाबूजी, आज के बाद तोला बिना पूछे ए घर से बाहर कदम कभी नहीं रखों बाबूजी। नहीं जास ना? हव गा। ठीक हे बेटा। सुन ना बाबूजी। का हे? मोला ना अब्बड़ जोर से भूख लगत हे बाबूजी, सबेरे के खाना खा रहेंव। चल एक काम करथन, पहले हम दोनों खाना खा लेथन, ओकर बाद में बैठ लेबो, फिर सुंदर दोनों बाप बेटा गोठिया लेबो गा। बेटा, ते खा ले बेटा, मोला भूख नहीं हे गा। भूख नहीं हे? हाँ बेटा। ये कइसे बात करथस बाबूजी? एकर मतलब ते मोर से पहले खाना खा ले? नहीं, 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 अइसे कभी नहीं हो सके बाबूजी। अरे मोर बिना खाना तो खाना, तोर हाथ के कौरा नहीं बोलता, भूख नहीं हे। बाबूजी, लगथे ते अभी भी मोर बर नाराज हस। चल कोई बात नहीं, मोर से नाराज हस तो नाराज हस, लेकिन कम से कम थोड़ा बहुत खाना तो खा ले बाबूजी, आ जा ना। नहीं बेटा, ते खा ले बेटा, मोला भूख नहीं हे। बाबूजी, ये ते कइसे बात करत हस बाबूजी, तोला का हो गे आज का? मोर साथ कइसे बहके बहके व्यवहार करत हस ते आज बाबूजी? मोला तो कुछ भी समझ नहीं आथे। अरे आज तो जब से मैं अपन घर में आए हंव, ये घर के माहौल देखथों, मोला बदले बदले नजर आवत हे। अरे वो अतका दिन ले मैं पढ़ लिख के आंव, चाहे कोनो डहर ले घूम फिर के आंव, मोर सन में ते हंस हंस के बात करस। अउ आज तोला देखथों ते अपन शकल छुपा छुपा के बात करत हस। बाबूजी, मोला तो आज ये तोर होंठ में मुस्कुराहट नजर नइ आत हे। ये तोर शकल बिल्कुल हदासी हदासी लगत हे। का बात होगे बाबूजी? तो जानना चाहत हस? हाँ गा। जानना चाहत हस तो सुन मोर मयारू बेटा। हाँ। आज गांव में ग्राम पंचायत में ग्राम सभा के मीटिंग होइस बेटा। हाँ बाबूजी। महूं एक ठन आवेदन लेके गे रहेंव प्रधानमंत्री आवास योजना के तहत। अच्छा। वो आवेदन ला गांव के पटेल हर पढ़िस। वो अतका ला सुन के वो सरपंच पति नहीं देंव करके आज मोला ग्राम सभा के बीच में धक्का मार के निकालिस हे बेटा। धक्का मार के। अरे वो जगह में होते बाबूजी तो अच्छी तरह बता देते कि बुढ़ा बाप के भी कोई सहारा नहीं। वाह सरपंच पति वाह, बहुत सुंदर कहा। अरे आज देखे बर मिलिस कि हमर गांव में ते इसने ढंग से सियानी करथस। हमर जैसे गरीब आदमी ला अपन पाँव के धुर्रा समझ के ठोकर मार देथस। काबर, काबर के ते हमर गांव के बहुत बड़े आदमी हस ना। शायद यही खातिर आज हमर जैसे गरीब आदमी ला समझे बर बहुत बड़ी भूल कर रहे, लेकिन कोई बात नहीं गा। अरे एक दिन जब भी समय मिलही तो हम बता देबो कि गरीब आदमी के घला वतका ही सम्मान हे, जतका गांव में इंसान, ओ अमीर आदमी के हे। ए बाबूजी, ए छोटे से बात ला लेके खाना पीना छोड़ देते। बेटा, आज ले ते छोटे से बात करथस गा। बेटा रवि, ते जानत हस, ये तोर बाप बूढ़ा हो गे, मगर काकरो हाथ से मार नहीं खा रहिस बेटा। लेकिन आज वो सरपंच पति ग्राम सभा के बीच में चार झन के बीच आज मोला धक्का मारिस हे बेटा। रोवासी लगथे, दुख लगथे गा। नहीं बाबूजी, नहीं। हमन गरीब आदमी हन बाबूजी, हमन ला सुन के रहना हे। अउ ते हर तो जानत हस बाबूजी, कइसे कइसे गरीबी स्थिति में मोला पढ़ाए लिखाए हस, ताकि एक दिन मोर बुढ़ावस्था में मोर रवि सहारा बन जाही करके। बाबूजी, आज मैं तोर जीवन भर के सपना ला पूरा करके घर में आए हंव गा। का कहे बेटा? हाँ बाबूजी, मैं तोर जिंदगी भर के सपना ला पूरा कर डरे हंव बाबूजी। कइसे गा? बाबूजी, हाँ। आज यही हमर गांव के पंचायत में ना, हाँ। ए तोर बेटा हर पंचायत सचिव बन गे हे बाबूजी, पाँव परत हंव गा। मतलब नौकरी वाला? हाँ बाबूजी, मैं तो अपन पंचायत में सचिव में लग गे हंव बाबूजी, मैं नौकरी में लग गे हंव। शाबाश बेटा, शाबाश। आज ये तोर बाप के एक ठन सपना रहिस बेटा कि आज मोर बेटा नौकरी लग जाही अउ अपन बाप ला सुख से पालही पोसही करके। हाँ बाबूजी। आज ये तोर बाप तोला एक पैसा जोड़ के आज तोला पढ़ाई लिखाई दुनिया में चले के काबिल बनाइस बेटा। हाँ गा। आज ते अपन बाप के सपना ला पूरा करके दिखा दे बेटा रवि। बस बाबूजी बस, आज के बाद तोला चिंता फिक्र बिल्कुल नहीं करना हे बाबूजी। हाँ। अब ते सुंदर लगा के खाना खा के घर में आराम कर ले। ठीक हे बेटा। अउ सुन ना बाबूजी, हाँ। मैं वो सरपंच से मिलके जल्दी आवत हंव। हाँ? का कहे? बाबूजी, मैं सरपंच से मिले बर ओकर घर जाना चाहत हंव गा। बेटा रवि। हाँ। ते सरपंच के घर में जाथंव कथस बेटा? हाँ बाबूजी। सरपंच के घर में जाके उल्टा सीधा मत बोल दे बेटा। ए बाबूजी, ए तोर बात के जरूर ख्याल रखहूं। नहीं कहस ना? जात हंव। ठीक हे बेटा। जल्दी आ जाऊंगा। जा बेटा। ठीक हे बेटा। मोर बेटा नौकरी वाला हो गे, अब मोर आराम से रहना हे अउ खूब खेत में जाबो अउ खेत खड़ा देखबो। जा सरपंच। ए लक्ष्मी, ये किरण की माँ। अरे का होगे किरण के बाबूजी, आज तो बड़ खिसिया खिसिया से दिखत हस यार। अरे आज तो मोर दिमाग ही खराब हो गे, काला बतांव मैं तोला। अरे तो का होगे का तो? अरे का होगे कहाथस, वहाँ ग्राम सभा में मोर जो से झगड़ा हे मना। झगड़ा होगे? तब जी। तब ते का कसी झगड़ा हो भैया? अरे गुरु डोकरा, गुरु डोकरा, फेर ना प्रधानमंत्री आवास के प्रस्ताव दे रहा हे भाई। आई, पिछले समय ओकर खेत ला समतलीकरण करवान, ओकर घर में शौचालय बनवान, ओला का चीज के कमी होगे सही? अरे का चीज ओला नइ देन जी, का चीज ओला नइ देन? अब का कहाथे? मोला प्रधानमंत्री आवास चाहिए कहाथे। आई? मैं कहेंव तोला नइ मिल सके। बने कहे। बने क्यों नहीं? बनेच कहे। तो वो पटेल का कहाय? अरे डोकरा ला कइसे टाइप के नइ मिलही कहाय भाई? आई वो पटेल वो हा। पटेल। जब ले हमर सरपंच में जीतेन किरण के बाबूजी, तब ले पटेल के आँखी फूटते कइसे तो करथे भाई वो आदमी हा। ये सरपंच के घर में आ गेंव संगवारी हो, अब आवाज लगा के देखथंव घर में कोनो हावे या नहीं हे। ए सरपंच घर कोनो जी? किरण के बाबूजी। हाँ, किरण की माँ। ए अंगना में कोनो आवाज लगात तइसे लागत हे या। अच्छा, कोई आवाज लगाथे? हाँ। ठीक भाई, मैं अभी जाके देखथंव। हाँ। अरे कोन हो जी? जय राम दाऊ जी। जय राम जी, जय राम जी, जय राम जी। सरपंच घर में हावे गा? हाँ, वो तो जी। या, आप मन सियान आदमी होके मोर साथ मजाक करथो भाई। मैं पता सरपंच के पूछथों, अउ आप मन कथो मैं हंव करके। मजाक नइ करों जी, मैं तो सही बात करत हंव। अरे भाई, पर हमर पंचायत में तो महिला सरपंच रहिसे, तो आप मन कब ले बन गे भाई? ओ, आप मन तो पढ़े लिखे हो, जानत हो। कैसे? एसपी मतलब सरपंच पति हरव मैं, हाँ। ओ, तो आप मन सरपंच के पति हरव। खैर, कोई बात नहीं दाऊ जी, आप मन सन में पहली बार मुलाकात होइसे, तो चिन्हे पहचाने में धोखा होगे भाई, क्षमा चाहत हों। अबे एमे क्षमा का सवाल हे जी? अरे नहीं जानत रहे तो पूछ पा रहे है ना। सही बात हे दाऊ जी, तो मैं ये जानना चाहत रहेंव गा। का बात ला जी? का अभी ये हमर गांव के सियानी ला आप ही मन करत हव गा? हाँ, मोरे सियानी चलत हे जी। ओ, तो कैसे चलत हे आपके पंचायती राज? अरे मोर सन सरपंच के रहत ले ना, हाँ। मोर पंचायत के कोनो गरीब ला तकलीफ ही नहीं हो सके जी। अच्छा। तब जी। ओ, कैसे भाई? वैसे कि एक से एक योजना लाथों। योजना? यानी कि काम खोलथों। अच्छा, अच्छा, अच्छा। ता गरीब हमन ला काम मिले, हाँ। ओकर पेट चले। वाह दाऊ जी वाह, कतका सुंदर सोच हे आपके गांव के प्रति। अरे, अरे भाई, सबसे पहले तो आप ले गरीब आदमी के दुआ लगही। काबर? काबर कि गरीब आदमी के रोजी मजदूरी चलत हे, ये सबके जिंदगी सुधर गे समाज भाई। बिल्कुल सही बात हे भाई। और सबसे बड़ी खुशी के बात तो ये हे दाऊ जी, हाँ, हाँ। यही गरीब आदमी के साथे साथ में ना आज हमर गांव के जो विकास हे, वो बिल्कुल दिन ब दिन आवत हे गा। बिल्कुल सही बात कहे जी, आप मन तो बिल्कुल सही बात कहे हो। हाँ, हाँ। अरे महूँ बड़ा विचित्र आदमी जी। कैसे गा? बात बात तो बैठे घला नहीं कहाथों। हो जाथे। अरे अंदर आओ जी, अंदर आओ। हाँ, हाँ। ए हरी। हाँ दादा। अरे कुर्सी लगा ना बेटा, घर में मेहमान आए जी। घर में मेहमान आए? हाँ। मैं अभी लगा। जल्दी कुर्सी लगा बेटा। हाँ, हाँ, हाँ। ए दादा, कहाँ हे? अरे कुर्सी ला त लगा रे। अच्छा, ले ले। पीछू पीछू धर के आता। अच्छा, यहाँ मेर खड़े। जय राम साहब। जय राम भैया। बैठो, बैठो। हाँ, बैठो। ए, सुन ना। हाँ, बता। छट्ठी हो हे आज। हाँ, हाँ, पता हे। तो ओकर व्यवस्था में लगत हों अभी। ऐसे? तब तक आप मन बैठो, आराम करो। अच्छा, है नहीं? फिर ओकर बाद में बैठ के चर्चा करते हैं। ऐसे? ठीक हे। ए बेटी किरण, चाय लान में बेटी, घर में मेहमान आए हे। बाबूजी। हाँ बेटा। ये लो बाबूजी, चाय पी लो। बेटा, चाय मोला मत दे, घर में मेहमान आए बेटा, मेहमान ला चाय दे। मेहमान? हाँ बेटा। तो कहाँ पर हे बाबूजी मेहमान हा? ओ, बैठक रूम में बैठे हे बेटा। ठीक हे बाबूजी, मैं अभी चाय दे के आ जाता हूँ। अच्छा, ठीक बेटा। मया ले ले, मया दे दे, मयारू पिरित वाले करे मया ले। ये मोर बेटी रे किरण, अभी पढ़त हे। अच्छा, ए आप मन के बेटी हरे? हाँ जी। ओ, तो आप मन के परिवार होथो दाऊ जी? हमन तीन परिवार होथन जी। अच्छा, अच्छा। एक झन हमर बेटी, हाँ। हम दोनों झन। बस? तब जी। अरे भाई, अब वो कुर्सी लगा के सो कोन हे गा? वो तो मन एक नौकर हरे जी। ओ, तो आपके यहाँ नौकर भी हे? हाँ, हाँ। चलो कोई बात नहीं दाऊ जी, आपके घर परिवार के बारे में जान के मोला बड़ा खुशी होइस, लेकिन मैं आपके घर में कोई काम लेके आए रहेंव गा। काम लेके? हाँ। अरे का काम लेके आए हो जी? अरे आप ही मन वो पंचायत तरफ ले आवेदन डाले रहे हो, जरा याद करो ना भाई। पंचायत तरफ ले आवेदन? अच्छा हाँ जी, का हे ना, सचिव मांग बर आवेदन डाले रहे जी। हाँ, तो मैं हर ना आपके पंचायत में सचिव बन के आए हूँ। ओ, आप सचिव हो? अरे, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। मैं सोचे हूँ दाऊ जी, हाँ, हाँ। अब सचिव तो बन गया हूँ, पहले मोला सरपंच से मिलना चाहिए, यही सोच के तत्काल आपसे मिले बर। ये बहुत अच्छा करे आप मन। हाँ। का हे ना, सरपंच अउ सचिव कोई तालमेल ह बैठ गे। हाँ, हाँ। अरे पंचायत चलाना तो बड़ा आसान हे जी। आसान। लेकिन सरपंच अउ सचिव कोई तालमेल नहीं बैठिस ना, हाँ। तो पंचायत चलाना थोड़ा मुश्किल हो जाथे। मुश्किल हो जाथे। तो आप मन मोर से मिले ला आए हो ना, बहुत अच्छा करे आप मन हा। बहुत सुंदर आपकी सोच हे दाऊ जी। अरे भाई, अतेक बड़े हमर पंचायत हे, जेन पंचायत के हमन सियान होथन गा, अरे सरपंच अउ सचिव का हाथ लागे। सही बात हे। जब हम दोनों के एकता सही रही, तो ये सारी पंचायत तो एकता में रही जी। अउ हमरे दोनों झन में ठिकाना नहीं रही। तो कहाँ पंचायत एकता में रही जी? अउ जब पंचायत एकता में नहीं रहे ना दाऊ जी, हाँ, हाँ। तो ओकर से का हे कि गांव के जो व्यवस्था हे वो बिगड़ जाथे। बिगड़ जाथे, बिगड़ जाथे। पारा पारा में फूट हो जाथे, फिर झगड़ा लड़ाई चालू हो जाथे। फिर गांव के विकास से मुड़ जाथे जी। पूरा के पूरा विकास से मुड़ जाथे गा। तो अपन ला अइसे नहीं करना हे भैया। मैं तो ये सोचत रहेंव गा कि आज तो ना हम दोनों कसम खा लेथन गा। अरे कसम खा लेथन ना भाई। है नहीं भाई? हाँ, हाँ। कि हमर पंचायत ला एकता बना के रखना हे। हमर गांव के विकास करना हे। विकास करना हे। अरे, मैं तो एक ठन बात ला जल्दी जल्दी में भुलात रहेंव दाऊ जी। का बात ला जी? अरे, जब मैं आपसे मिले बर आत रहेंव ना, हाँ, हाँ। तो आधा बीच में मोला कोटवार मिल गे। अच्छा। तो बतावत रहिस। अरे, का बतात रहा हे जी? आज ग्राम सभा के मीटिंग हे, कहे, त सही बात हे। हाँ, ये सही बात हे ना जी। अरे, पिछले हफ्ता रहिस हे। अच्छा, अच्छा। कुछ झगड़ा झंझट के कारण निरस्त हो गे, तो आज हे ना जी। अच्छा, तो बस मोला यही जानकारी लेना रहिस हे दाऊ जी। तो मैं ये सोचत रहेंव, अब ग्राम सभा में जम्मो गांव के आदमी अउ आप मन जम्मो सियान सबो झन तो रहिबेच करबो। वो तो रहिबेच करबो भाई। है नहीं भाई? हाँ, हाँ। तो मैं सोचत रहेंव कि मैं भी जइसे ग्राम सभा में हूँ, तो आप मन जम्मो झन मिल के मोर कार्यभार ला सौंप देतेव का, कहा था? अच्छा, ठीक हे, तो मिलथन फिर। अइसे? हाँ। तो अभी फिलहाल मैं अपन घर निकल। हाँ, चला, ठीक हे। चलो फिर। हाँ। नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। किरण के बाबूजी। हाँ, किरण के माँ। आई अंगना म आइस ते कोन हरे या? वाह, इही तो नवा सचिव हरे या। इही नवा सचिव हरे या। का सचिव मांग बा, फार्म में दस्तखत नइ कराए हव किरण के माँ? आई दस्तखत तो करे रहेंव महूँ हा। तो इही तो नवा सचिव हरे या। ए किरण के माँ। हाँ। अरे तोर बारे में कुछ समझ नहीं आय यार। अरे ते कहाँ आथस, कहाँ जाथस, कुछ समझ नहीं आय भाई। किरण ह चाय लानिस हे। आई मोला के। तो कोन ला कहूँ जी? मैं मौसी घर बइठे ल गे रहेंव। नया मौसी आय नहीं तोर घर बइठे के। हाँ, तोला तो मौसी घर, ते पड़ोसी घर बइठे फुरसत रहे किरण के माँ। अरे समय के ख्याल करे कर, समय ला देख अउ लइका ल स्कूल भेज। अई समय के कीमत ला महूँ जानथों किरण के बाबूजी। हाँ। किरण के सहेली मन आय रहिस हे। अच्छा। सब्बो बहिनी ना घर में सुग्घर लगा के खाना खाइस हे। ओकर बाद ना कापी अउ पुस्तक ला धर के स्कूल डहर पढ़े गिस या। अच्छा, स्कूल चल दिस। आई तय। एक काम करबे किरण के माँ, अरे हरी थोड़ा लापरवाह हे, विही ल समझा दे कि भैंसा मन ला खेत डाल लेगी, मैं थोड़ा जरूरी काम ना लोहारा जात हूँ। हाँ। का बात यार, आज तो बहुत ज्यादा खुश लगत हो। अरे यार किरण, हमर खुशी कारण तोला पता नहीं हे। नहीं यार ममता, बता ना। सुन यार किरण, हमन ना अभी अभी रायपुर से आथन यार। रायपुर से आत हो? लेकिन काबर गे रहेव यार ममता रायपुर? रायपुर काबर गे रहेंव बताओं यार? हाँ? नर्सिंग के ट्रेनिंग दिलाए बर। अच्छा, तो रिजल्ट का हे ममता? मैं तो पास हो गेंव यार। पास हो गेस? हाँ। बधाई हो ममता। Thanks किरण। अउ सीमा? हाँ किरण। तहूँ तो गे रहेस गा यार रायपुर। हाँ। त तोर का हालचाल हे यार? अरे यार, मैं पहला नंबर में ना पास हो गेंव। बाप रे, पहला नंबर से? हाँ। तहूँ ल बधाई हो सीमा। Thank you. अउ सुन ना, हाँ? खाली बधाई से काम नहीं चले, बता देत हों। अच्छा? पार्टी करे ल पड़ही। ए किरण, मैं तोला ना बहुत ही जल्दी पार्टी दूहूँ। ठीक हे यार सीमा। ए किरण, तहूँ तो शिक्षक के फॉर्म डाले रहे यार। हाँ ममता, डाले रहेंव यार। का होइस यार? काला बताओं ममता, 80 प्रतिशत लाओं, फिर भी मोर नौकरी नहीं लगिस यार। ए किरण, वैसे भी तैं सरपंच के बेटी आस, आज नहीं तो कल जरूर तोर नौकरी लग जाही। अइसे बात नहीं हे सीमा, मैं सरपंच के बेटी हूँ, एकर मतलब मोर नौकरी लग जाही? अइसे कइसे हो सकथे? जब तक मैं अच्छा से पढ़ाई नहीं करूँ, कड़ी मेहनत नहीं करूँ, त नौकरी कहाँ से लगही यार? है ना? अच्छा, मतलब छोड़ो यार, तुमन रायपुर गे रहेव ना, त मोला काबर याद नहीं करे हो? चल झूठी। चल झूठी कहत हस। के बार फोन लगाहूँ मैं तोर कना? अच्छा, अच्छा, फोन लगातेस त एक बार तो मिस कॉल आतिस का? चल, जब भी फोन लगाओं ना, कवरेज क्षेत्र से बाहर, मोर तो दिमाग ही खराब हो गिस भाई। अरे हाँ यार सीमा, वो का हे ना, मैं अभी कुछ दिन पहले अपन मौसी यहाँ चले गे रहेंव जगदलपुर। हाँ, हाँ। त ओकरेच कारण हरे यार, हो सकथे नहीं लगत रिहिस ते हा। एकरेच वजह से यार। हाँ यार सीमा, अच्छा वो बात ला छोड़ो यार, तुमन रायपुर से मोर बर लाए का हो? सुन ना यार किरण। हाँ? जब मैं रायपुर नर्सिंग के ट्रेनिंग दिलाए बर गेंव ना, हाँ, हाँ। ओकर बाद जब मैं मार्केट में शॉपिंग करे बर गेंव ना यार, हाँ, ममता। तो तोर लिए मैं का चीज लेके आए हूँ बता? का लाए हस यार, बता ना। तोर लिए स्पेशल मैं टॉप लेके आए हूँ यार। सच में? हाँ। अउ सीमा? हाँ किरण। मैं तोर बर ना अच्छा वाला एक ठन बैग लाए हूँ। सच में? अच्छा करे बैग ले आएस ते, बैग के ना मोला सही में जरूरत रहिस यार। चल ठीक है। है ना? हाँ। सुन यार किरण। हाँ? तैं तो जगदलपुर अपन मौसी यहाँ गे रहे हस। हाँ ममता, गे रहे हँव। त सीमा मोर बर तैं का लेके आए हस यार? काला बतावँव यार ममता, सीमा। हाँ। तुमन रायपुर गे रहेव ना, हाँ। त बड़े बड़े मॉल में शॉपिंग करे हो। वो तो करे हन। अउ जगदलपुर में ना मोला टाइम नइ मिलिस यार। अच्छा। त तुम दोनों के बर का लावँव पता हे? अरे बता ना। लॉलीपॉप खरीद के लावँव। ए, बिना चुप चुप रख ले नाने, दूसरा नइ मिलिस तोला? कइसे करँव यार सीमा, उही सामने में दिखगे, त उही ला प्यार से ले आएँव तुम दोनों के बर। खैर कोई बात नहीं, अब के बाद ना ममता मोर पसंद के लेके आबे। ठीक यार, प्रॉमिस करत हँव, अगली बार ना तुम दोनों के पसंद के सामान लेके आहूँ, है ना? लाबे ना। अच्छा यार, बात तो बहुत कर डरेन, अब ये तो बताओ कि आज कॉलेज के डहर ले जाबो तेला? अच्छा, कॉलेज वाली बात करिस किरण? हाँ ममता। सुन यार सीमा, हाँ? आज चलो कॉलेज, तालाब होते हुए चले जाथन। तालाब होते हुए? हाँ। छी, बस थोड़ा। अरे यार, वाकई में सीमा, अगर तालाब होते हुए चलबो ना, ओ तरफ तो बदबू जरूर करही। हाँ यार। है ना? लेकिन चल, अइसे करथन, आज हमर गाँव में सट्ठी होइस ना भैया का, चल यार, सट्ठी तरफ से चले जाथन, है ना? हाँ यार, चलो सबसे मिलते हुए जाबो, चलो, चलो, चलो। अरे यार, अब का होगे यार ममता, सीमा? अरे यार, लेकिन हमर सहेली राधिका यार। अरे हाँ यार, राधिका के तो ना अब हर रोज के परेशान यार, हमेशा लेट आथे। ममता, हाँ? आवाज लगा के देख ना, कहाँ रहि गे राधिका हा? हाँ यार, ए राधिका, जल्दी जल्दी आ, कॉलेज जाना है। संगवारी रे, चल स्कूल जाबो, चल स्कूल जाबो, जिंदगी के रद्दा ला बनाबो, ये बनाबो जी, जिंदगी के रद्दा ला बनाबो। संगवारी रे, चल स्कूल जाबो, चल स्कूल जाबो, जिंदगी के रद्दा ला बनाबो, ए बनाबो जी, जिंदगी के रद्दा ला बनाबो, ए बनाबो जी, जिंदगी के रद्दा ला बनाबो, ए बनाबो जी, जिंदगी के रद्दा ला बनाबो। ले देखे, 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 एक भी कोई गली में नजर नइ आथे। अरे लगथे सबके सब ग्राम सभा चले गे, अइसे लगथे। अरे का करबे संगवारी हो, नवा नवा सचिव बने हँव। अब मोर मन जो हे ना ग्राम सभा जाए बर एतना व्याकुल हे, जेला मैं कहि नइ सकँव। ये ले देख ना यार, आप ही मन असन मोर एक संगवारी हे, वो मोला बोले रहिसे कि जब भी तैं पहली बार ग्राम सभा जाबे तो महूँ ला बुला लेबे। अब मैं जल्दी जल्दी में भुला गेंव भाई, कोई बात नहीं यार, मैं ओकरे जगह में कुछ देर इंतजार करथँव, ओकर बाद मैं चले जाहूँ। अरे जल्दी आबे भैया, जल्दी यार।